क्या हाल है भाई लोग। आशा करते नहीं कि स्वस्थ और मस्त हो बोलो भाई। आज हमारा चैनल में फिर से एगो नया गाना के रिव्यू करे बने जो अपने पावर स्टार अनुपमा जी यादव जी के बाटे। भाई गाना के बोल बाटे आरा बोलिया छापारा। भाई बहुत मस्त गाना बाटे, हम अभी सुननी है यार, प्रेजेंट में सुननी है, माइंड ब्लोइंग यार। और वो भी आयल बाटे सारे गामा हम भोजपुरी से। जाना के तो बनल बनी चैनल पे कम से कम ना ढेर तो 1.33 करोड़ ओमे आदमी जुड़ल बन, सब्सक्राइबर बनाने कर। भाई गाना बहुत लाजवाब बा। अपना पावर जी के गौरी बात बा, सोचे वाली बात भैया। 4 घंटा पहले गाना का अपलोड भइल बाटे और 4 घंटा में भाई 13 नंबर पर म्यूजिक सेशन में ट्रेंड करता। राजा पावर ये हो, पावर केहू कहीं से ना ले आई। आ पावर कहीं यदि ना होला, पावर उहवे से शुरू होला उहवे खत्म होई। जो पावर स्टार कर दिए वही पर लोग रेंगे लोग। ठीक बा। आए गाना भाई बहुत लाजवाब है, बहुत खतरनाक भी है भाई। ये गाना में एगो लाइन बाटे कि सुन ले हम बानी रहे हरदम पर भोजपुरिया मरद बड़ी बेला दर्द। आय हाय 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 हाय। ई नासपीटा कौन मरद है यार, दे तुरले रहता। उनका पावर स्टार जी के एटीट्यूड देखा तारा जब भैया एकदम हट रहा, हट जल्दी हट सामने से। ये तरह वाली खतरनाक वाली एटीट्यूड भी है भाई। गाना सुन बोलो ना भाई, बहुत मजा आवेगा, बहुत मजा आएगा। आरा बोलिए छपरा तीनों कनेक्ट कर ले बैठे। गाना के देखो लो भाई या मजा लो लो। ये वीडियो बस हमारा बनाए के इंटरटेनमेंट के पर्पस रहा सा, बाकी सब के लिए धन्यवाद। और मिल जी फिर एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय। और हमारा हाँ भाई जाए से पहले हमारा चैनल सब्सक्राइब करके जी जाए भाई, ऐसे इंटरेस्टिंग वीडियो पावे खातिर। बाकी के लिए जय श्री राम।